तो डाल दी, बाकी समय ने खुद ने आगे भागणो पड़तो आज। तो समय शरीर देखन, अरे साहब, ये हम नहीं कहते, जमाना कहता, मामला अंदर का है। रूपा फ्रंटलाइन। समय को नहीं भरोसो, कद पलटी मार जावे। राजा भरतरी राणी पिंगला महलां में सुख पावे। एक समय राजा भरतरी शिकार खेल, देखो ये तो बड़ो राजा, चक्रवर्ती राजा, ऐसो समय आयो उण राजा रे। साहब, समय कणी आदमी रो सही आवे तो कणी बेकार भी आवे, क्योंकि दिन में छाया तीन बार बदल्या करे। दिन में छाया भी तीन बार बदले। समय हर आदमी रो चेंज हुवे, लेकिन समय रे आधार कोई आदमी बदल जावे तो बीरो दिन दशा चेंज हो जावे। कई लोग 5 रुपया आवे तो 5 रुपया ने देखर उड़ाणा शुरू कर दे। नहीं साहब, आया पैसा उड़ाओ। बी लक्ष्मी रो संचय करे तो बा लक्ष्मी आगे आडी आवे। लक्ष्मी भी चंचल है। हर एक घर में थोड़ी आवे, आवे दिन तो भिखारी कन आती वे। बी लक्ष्मी ने ध्यान है कि घणी आऊं तो सामने ठेका माथे। तो राजा भरतरी ऐसो समय आयो, गया शिकार खेलने, बण्या जोगी, और वांरी बा राणी पिंगला माथा रा बाल फाड़ने लागी, ए पतिदेव, मने छोड़ मत जाओ ना। बोले, नहीं, अब ना तो मैं तेरा पति, ना तू मेरी राणी। बस। ऐसो राजा भरतरी एक पलक में नगरी ने त्याग दी, जिस नगरी का नाम था उज्जैन नगरी। घर छोड़नो दोरो माताजी, घर छोड़नो। एक दिन घरां टाबर नी आवे, कितना फोन करां, छोरा ने फोन करो, क्यों नी आयो घरां? राजा भरतरी जिंदगी भर वास्ते आपरो घर छोड़ दियो। धन्य उस राजा भरतरी को। राजा री बेटी पद्मा मोर लार परणावे, मोर जाय जंगल में मरगो, किस्मत पलटी खावे। राजा बीसल था, लोहनगढ़ नगरी का राजा बीसल। बीसल के सात लड़कियां, सातां मूं एक बच्ची कंवारी, छह परणावड़ी, कंवारी बच्ची को नाम तो राणी पद्मा। बाई पद्मा, पद्मा ने लारे परणाई मोर के। बा कह्यो, मैं आपकर्मी हूँ और हमेशा बेटी आपकर्मी विया करे। लाखों रो दायजो दे दो आ बेटी ने, बेटी रा कर्म बेटी रे कने। कंगाल के घरे परणा दो, बेटी जाता ही वो लखपति हो जाए। और करोड़पति रे घरे परणा दो, बेटी जाता ही रोड माथे आ जाए। बेटी रा कर्म बेटी कने, क्योंकि बेटी आपरा कर्म खुद लिखर आया करे। तो वो राजा आपरी बेटी ने मोर के लारे परणाई, वो मोर काई बण्यो? राजा मोरध्वज बण्यो। ई धरती पर पहलो राजा वियो मोरध्वज। मोरध्वज के मुकाबले धरती पर ना तो कभी दानी हुआ, ना कभी होगा। राजा मोरध्वज दान रुपया को नी दियो, जमी को नी दियो, मेलां को नी दियो, प्लॉट को नी दिया, खेत कोनी दिया, धान कोनी दियो, चारो कोनी दियो। राजा मोरध्वज और राणी पद्मा जीवन में एक ही दान दियो, और वो दियो आपरो पुत्र को दान, जो न तो धरती पर कोई दे सके, न कदी दियो। हाँ, पुत्र ने जीवतो तो दियो कोई, राजा चंदन सिंह भी दियो, लेकिन मोरध्वज जैसो दान देणियो धरती पर पैदा ही कोनी वियो। बेटा ने काढ़ दियो बीचों। राणी और राजा बेटा ने टेबल माथे सुलायो, बेटा ने सुलायो, दो टुकड़ा कर दिया बेटा रा, दो टुकड़ा। सिंह ने खड़ा खड़ा जिमा दियो, तो आंख्या मूं आंसू नी आया। बेटा ने काट दियो, आंख्या मूं आंसू नी आया। बा ही माँ, आज तो बेटो 3 घंटा स्कूल नूं लेट आई गयो तो माँ लारे गाबा काट दे, मारो आयो कोनी, आयो कोनी, मैं कहीं फौज में थोड़ी गयो, आवे बजे। हैं? छोरा नी करे, स्कूल बस कोनी, स्कूल बस कोई खाई में थोड़ी उतरी, आवे बजे, कोई टायर फूट गो वेला लाई रो। बा माँ आपरा बेटा ने जिमा दी तो आंख्या मूं आंसू नी आयो। साहब, धन्य उस माता ने। तब महात्माओं ने लिखा कि गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जेड़ा। जनक के मुकाबले गृहस्थी नहीं हुआ धरती पर। गृहस्थी तो आपां भी हां, लेकिन आपां गृहस्थी रो नियम कणी कणी तोड़ दिया करां। राजा जनक जैसा न तो कभी गृहस्थी हुआ। सीता जी रा पिताजी है राजा जनक। गृहस्थी बणो जनक जी महाराज, बैरागी बणो सुखदेव जी महाराज। सुखदेव जैसा वैरागी धरती पर नहीं हुआ। वैराग हुआ सुखदेव मुनि को। वैकुंठ मूं पाछा आया जका ने वैराग वियो। गृहस्थी बणो जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणो सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगाओ धुर जी महाराज जेड़ा, नेम पकड़ो, नियम राखो नेमा जी महाराज जेड़ा। नेमो जी जाति रा छींपा, ऐसो नियम हो। पहली आपरी माँ ने रोटी जिमाता और पछे रोटी, ओ रोज रो नियम हो, माँ ने रोटी जिमाए बिना नेमो जी रोटी कोनी जीमता। एक बार नेमा जी रे घर में कुत्तो आई गयो, छबड़ी मूं रोटी लेर कुत्तो भागण लाग्यो। कुत्तो रोटी लेर भाग रियो है, नेमो जी लार काई लेगा? काई लेगा? लाठी। काई लेगा? हाँ? हाँ, ये होती है सत्संग की बात। आने केवे जाणकार, घी की कुंदड़ी ले गया, घी की कुंदड़ी कुत्ता के लारे। लो, माताजी के नेमो जी गेला, घी कंतो ही ले गया कुत्ता के लारे, घी तो टाबर खाता। हाँ, ले गया घी, बाजी शौकीन घी ले गया। हाँ। घी की कुंदड़ी ले गया कुत्ता के लारे, कुत्ता ने कांई कियो के रोटी लूखी मत खाओ, म्हारे घर आयोड़ा मेहमान हो। कुत्ता ने केवे मेहमान, तो नेमो जी गेला, कुत्ता ने केवे मेहमान। कुत्तो नहीं वे भगवान का रूप है काका जी, भगवान का रूप। कुत्ता के लारे घी की कुंदड़ी ले गया। अब विचार करो, नेमो जी री जगह आपां वेता तो कांई ले जाता? के लट्ठो। वाह म्हारी दादी वाह, लट्ठो ले जाता। यार फेर आडा फिर फिर कांई कुत्ता ने तोड़ता, पाछो हॉस्पिटल में एडमिट नी वे। क्या लट्ठो बजाता, लट्ठो। काकी वेती तो बजाती। कुत्तो थारा गीत गावतो जातो तो काई कोई। वाह म्हारी मीरा मासी वाह। लट्ठो बजाता लट्ठो। एड़ा वेड़ा भगत विया आपणे अठे इण माटी में। नेम नेमा जी, टेक पेला जी, पेला जैसो बेटो, पेला जैसो पुत्र वियो 12 साल को। माता सिरियादे मां की गुरु ही पेला जी की। एक शब्द रे मांई पेला जी महाराज खंबे ने पकड़ लियो, खंबा ने। सुणियो किते खंबो? खंबा ने पकड़ियो, खंबा मूं कांई निकळ्या? नरसिंह भगवान निकळ्या। अरे भाई साहब, मीटिंग मत करो। ओ, साइड में रहो तो, मीटिंग बंद रखो। बेटो वेतो श्रवण जेड़ो, श्रवण जेड़ो बेटो धरती पर, श्रवण तो आज ही है, गांव में चार पांच मिले, पण मां के गळो फसले। कांई करे श्रवण ने, खाली राशन कार्ड को भूंडो लगावे, हैं? बाप ने बीड़ियां को बंडल लार कोनी दे, कांई करे श्रवण? नरेगा रा पीसा लार ठेकली में रवाना हो श्रवण। शाम रा हिलोड़ा खातो आवे श्रवण। और श्रवण आवे। आधी तानसेन घाल्योड़ी, मुंडो रापा भर्योड़ी कमीज, एक चाल का दो बटन दियोड़ा ऊंचा नीचा। कुण आवे? श्रवण आवे। श्रवण वो था जो माता पिता ने 68 तीर्थ करवाया खांधे माथे बिठार। 68 तीर्थ, दो कम 70 तीर्थ करवाया। शास्त्र के, आ चीज शास्त्र की है। म्हारी बातां बोर तो नी हो रिया हो ना? बोर तो नी हो रिया हो ना? मेरो काम थोड़ो गाने को कम है और कहने को ज्यादा है, क्योंकि आदमी गाणो खाली मनोरंजन हो सके, गाणो खाली मनोरंजन हो सके। कपड़ा ने मसलियां बिना मेल उतरवाळो, ये हकीकत की बात है। कपड़ा ने जितो मसलोला उतो ही मेल उतरेला। भजन अर्थां बिना समझ में भी कोनी आवे। अब मैं गा दूं, थाने समझ में नी आवे, थे कहो आखी रात ढोल डमका बाजार चल्यो गयो, और दो चीज भी समझ में आ गई ना, पूरी रात मुझे दो चीज भी समझ में आ गई, तो म्हारो 200 किलोमीटर को आणो सफल है। कांई पाओ? ओ भाई साहब, शरबत पा रिया हो? कांई पाणी पाओ, रूह अफ़ज़ा पाओ? पाणी पाओ। चाय, चाय। पहले मिनखां ने पा दियो, पछे म्हाने पा दियो। पहले मिनखां ने पिला दियो। पहले मिनखां ने पिलाओ, पछे मैं तो पछे पी ल्यां। ए समझ गया मिनख कुण है? ए समझ गया मिनख कुण है, मैं कुण है? एक जगह मैं हेलो करियो, मैं कियो, चाय ले आओ साहब। वो घरधणी बोलियो, जागण वाळो घरधणी हो ना, मैं कियो, चाय ले आओ। कियो, ढब जाओ, पहले मिनख पीवी। मैं कियो, मिनख चाय पी तो नहीं करो, म्हारे तगारा में पाणी लियो। थने कांई लाग्या मैं? बोले, थे तो कलाकार हो। मैं कलाकार को हेती सीखो मैं कांई? मैं मिनख कोनी हो? मिनख नी, थे तो जागणिया हो। मैं कियो, म्हारे परात में पाणी घाल दो, हेंग रात मुंडो टेक टेक ने। बेटो वेतो श्रवण जेड़ो, श्रवण माँ बाप री सेवा करी माताजी, 68 तीर्थ कांधा माथे बिठार करवाया, वो था बेटा श्रवण। जण महात्माओं ने लिखा है, माता पिता परमात्मा मिले न दूजी वार, अरे जो करे माता पिता री सेवा उनका हो जावे बेड़ा। जो माँ बाप री सेवा करे, बांरो बेड़ो पार। मैं तो अठे बैठा जका युवा भायां ने हगळा ने हाथ जोड़ निवेदन करूं, कने 5 रुपया वे नी वे, जीवन में एक बार माता पिता ने बड़ा बढ़िया तीर्थ करवावे, बढ़िया तीर्थ करावे। माता पिता आत्मा आशीष दिया करे बेटा ने, बेटा तेरी लक्ष्मी दिन दूणा रात चौगणा, क्योंकि माँ कदी आत्मा बेटा ने बददुआ कोनी दिया करे। आप माँ ने गाळ भी देवोला तो माँ आत्मा आ ई केवेला कि बेटा थारी बेलड़ी बधे। माँ कदी बेटा ने गाळ कोनी दिया करे। कई एड़ा बेटा भी है धरती माथे जो कहे, माँ, तू तो मोटोड़ा माथे ज्यादा जीव राखे, म्हारो तो कहणो मानो ही कोनी, म्हारो तो लाड राखे ही कोनी। अबे बीने पूछे, रे मूर्ख, थे दो भाई हो, एक माँ थाने दोनां ने जन्म दियो, दूध पिलायो जणे कांई नाप नापन पिलायो कांई? हैं? दूध थने पिलायो जेड़ो ईने पिलायो, लेकिन दिमाग री सोच ऐसी है। जण महात्मा लोग समझावे, माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काढतो फिरे, तेरे घट में बैठो रे भगवान, बारे कांई ढूंढतो फिरे। जीवता माँ बाप रे ठोके डांगा, जीवता रे ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। माथा माथे गमछो नाख्योड़ो और नाडी री पाळ माथे बैठो बैठो, पिताजी धोखो देगा। अब पिताजी कांई जेसीबी लेगा? पिताजी क्यांको धोखो देगा? पिताजी तो हुदर गा, थारे भरोसे तो पड़ता कीड़ा। तू सेवा घणी करी ना, बैठो माडणी रोवे, बाजी धोखो देगा। क्यों, बाजी डीआई ट्रैक्टर लेगा? केड़ो मूर्ख है ओ सरवण। ढबेड़ो नी ढबे। चंदेले साहब के ढब जा, पाका पान खीर के ढब जा। नहीं साहब, बाजी धोखो देगा। वो रोवे क्यों, थाने ध्यान है? वो रोवे गंगाजल में 5 लाख लावणा कटोरी है। गाम में तो तानसेन ही उधार देवे कोनी। मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे। अबे बाप रो श्राद्ध करे 12 महीनों श्राद्ध करे। श्राद्ध में कांई बणावे? खीर, पूड़ी, मालपुआ। यार पिताजी ने जीमा, पिताजी कुण? कागलो। पिताजी तो 12 महीना पहली हरिद्वार गया, पण 12 महीनों पाछा पिताजी ने बुलाया, पिताजी रो करियो प्रमोशन। पिताजी बणी फोर कागला। अबे बेटा चढ़गा डागला, ऊपर आवे कागला। अबे थाली रे मांयने इतनी खीर, इतनी पूड़ी, एक मिराज री पूड़ी, दो बीड़ियां, एक माचिस डागले रख दी भिंडी माथे। छोरा ने कहे, जाओ, दादा आवे, दादा। अब दादा कोई नरेगा रो मेट है, जो हाजरी भरबा ना आई। दादा ने मरिया ने 12 महीना विया। अब दादो अठे आयो जणे हरिद्वार किने घालियो, रोडवेज बस वाला ने। ईरो मतलब दादो हरिद्वार पूगो ही कोनी, रस्ते में पाछो। अबे बेटा चार पांच बे छोला चढ़ गया, छोटा छोटा टिंगरिया, बे डागले चढ़ गया, दादा ने अडीके। दादो कुण? कागलो। दादो तो बिचारो लाखीणो मिनख हो, डीडवाणा में पलका पड़ता, जाइल ताई पलका पड़ता, पण औलाद बणा दियो के पोर। देखो दादा रो प्रमोशन वियो है। 100 बीघा जमीन रे धणी ने बणाई दियो कागलो। अबे छोरा नीकरी भी थाली के सामी देख रिया है, दादो आवे। कागलो तो कोनी आयो, बिण दिन कांई आयगी? चिरबलाई। चिरबलाई समझो? कांई चिरबलाई कहो, कांई कहो? बा चिरबलाई आई, पूंछड़ी, आ लांबी पूंछड़ी। बाहर बा खीर मालपुआ जीमण लागी, के छोरा हेलो करियो, मम्मी, मम्मी, दादा नी आया, दादी आई, दादी। दादी कोई राती ज कम आई? दादी ने गया ने 13 साल हुआ, बाबो तो लॉकडाउन में एकलो काढ़ियो। देखो दुनिया पागल हुई है। जणे महात्मा भजन गायो, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। इतनी दुनिया गेली है। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, अरे हगला गोगोजी घर में आवे होटा री, भाटा रे माथे नाग मंडियोड़ा जणे दूध री छांट देवां, गोगाजी रो नारियल चाढ़ां, तेजाजी री जय बोलां। यार गोगोजी घर में आवे जणे आड़ोसिया पड़ोसिया ने फोन करे, अरे भाई साहब गोगोजी, कांई गोगोजी ने मारे साहब, गोगोजी रो पोस्टमार्टम नी वे, कांई गोगोजी हाडकी तोड़े बीचूं रीढ़ की हड्डी। देखो दुनिया भोली, ये हकीकत भजन में लिखा है। और कह्यो है, नौ नावे तू नोरता, 10 नावे तू काती, अरे राम नाम की खबर ना रे फिरे बछेरा खाती, पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान बारे कांई ढूंढती फिरे। नौ नावे नोरता, माताजी रा नोरता आ गया, अखंड नोरता करे, 9 दिन अखंड। बोले, मारे अखंड नोरता है। हाँ, मैं चाय कोनी पीऊं, मिनख पीवी, मैं कोनी पीऊं। मिनखां ने पाओ। थे माट साहब हो कांई, थे मिनखां ने पाओ। थे माट साहब हो, माट साहब हो, जसनगर लागोड़ा हो, मिनखां ने पाओ। थे जसनगर पढ़ाओ कांई, के किन पढ़ाओ? हाँ, उणियारो केवे थारो। एक मेड़ता मिलियोड़ा मने। एन ठा पड़गी, मिनखां रख दी चाय। मेरी थोड़ी आदत है ऐसा नहीं। माताजी रा नोरता 9 दिन अखंड करियोड़ा। अखंड नांव अखंड रो है। 10 किला केला।